देखबे, देखबे रे, कोई आवत हे। हाँ, हाँ, हाँ। कतेक दिन बाद मिलत हन नहीं। मैं सोचे हूँ कि तोर मोर शादी कब होही कहिके। लेकिन तैं तो मोर ऊपर ध्यान ही नहीं दे। देथंव तो रे, तैं खुद ध्यान नहीं दे, आन टूरा मन में घूमे चल देथस। वो नो हे मोर कुछ मन। भाई ये, भाई ये, चोदू बनाथे। चल रहा कुछ भी ठीक है। ऐसे लगत हे सब तोरे में खो गे। तोर मोर कास्ट सेम नहीं है, शादी नहीं कर सकन हम। तैं नहीं मिलबे ना रे, तो मैं मर जहाँ। चल, तो कुछ भी हो सकता है। सही कहत हँव मैं ना, जहर पी के मर जाऊँ। चल, तो चलते हैं, डॉक्टर में बात। तैं नहीं मिलबे ना मोला ना, तैं जहर ला पी के अभीच्चे मर जाहूँ, होशियारी मत मार। चल देखात हूँ अभी। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। अरे मैं मजाक करे रहे हँव भाई, तो सही में काबर मरे के काम पीनत नहीं है। अबे मरे नहीं हँव बे। ऐसे जिंदा है। ऐसे मजाक कौन करथे? अरे मैं ह हाले शीशी उही रहिसे, लेकिन मैं ओमा के बलत के जहर के हे ला आने कर दे रहे हँव। अइसने सादा पानी रहिसे, मरे नहीं हँव, नाटक करत हँव। मैं जानत हँव तैं मोला छोड़ के चल देबे रे। लेकिन एक सेकंड। शीशी तो बलत डरे रहेंव का नवा ले डरे रहेंव, तो मोर मेर फूट गे रहिस त। अभी आहिन बेले ना, अभी समोसा मंगा ना। ले भाई, ये दे, कोनो आत ओखरे चले, ले मैं समोसा धर के तक आत हँव। ए दे रे, ए दे गए। गए, नहीं बाँचों रे, मोला हॉस्पिटल ले गए। या मर जा रे, हट। मार के तो मार कर दे।